सर्व समाज बांधवांकೈ मिगले नमस्कारू बालकृष्ण पै आलपी जीएसबी कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगले चॅनल आंतू आम तुमका स्वागत करता। आज आमका गर्दुद्देचे हलवो करचे एक वीडियो पळोवया। मस्त मेडिसिनल यूज असिंत गर्दुद्दी मुसंगुची ये आमगेले देहाक एक कूलिंग इफेक्ट दिता। तशीची आमगेले डायजेशनाकय यूरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन कसं असं जाल्यार तें वता। मागीर तुमी वेट उण करू ट्राय करता म्हणस जाल्यार तें गर्दुद्दे ज्यूस पिल्यारी वेट लॉस जाता म्हणून रिसर्च स्टडी सांगताय। तशीच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आमगेले स्ट्रेस म्हळ्यार आमकां मस्त कामा खातीर नाली आमगेले फॅमिली खातीर मस्त स्ट्रेस आसता तें ताजे ज्यूस पिल्यारी ते स्ट्रेस रिलीवर म्हणून रिसर्च स्टडी सांगताय। आज आमकां गर्दुद्देचे हलवो करचे कशी म्हणून पळोवया। हें तुमकां सांगून दिता आलपी सुकून राजक्का। सट्टागे नमस्कार। मिगे नाव राजा अर्शनाय म्हणटा हांव मलपळ्ळिकुंत हांवें खाण करूं वता गर्दुद्दी हलवो। ते बेगेक गर्दुद्दी ಈ गर्दुद्दी गोड पैंदार किसमिस कज्जुबी तूप इतने ऐसे सपूर कर सिंधुगा ऐसी ये सिंधुगा ऐसे सपूर कर सिंधु न पड़ गया गलका गल जरा ಸ್ವಲ್ಪ ऊन पण आमचं उद्दा जातं ते उद्दाक हे सिजत ते उदका तुझ्या हे सिजोनच्या उद्दा हाताना पडन गोडगा लागतो अजे उद्दा हातान आणि गोड घालतात गोडगांच्या अंगाला केलं टाका उद्दा चा उद्दा आयले नस ये एक चा जाने उद्दा हट्टुगा चा जाना उद्दा हाटाने आनी आमचो भितरी कज्जुबी ये कज्जुबी घालका मागीर किसमिस घाल एलकोर जान 5 मिनट एलकोर जाते वाट्यांगान घाल ताजेर विचारी पैंदार घालका आणि आता तूप घालता जाल्ले आता वाटायची वाट्यां घालता पैंदार घालता चुचारी पैंदार घालता मिर्ची आणि फायना वाऱ्या दवरला ओगीच नेऊन खाऊयात हलवो जाल्लो असं तुमचं टाणयाक ट्राय करून घेवपाक श्रीवाणी हांव केलो हलवो तो आमचो सूपर
गरदुद्दे हलवो करचे हे व्हिडिओ तुमका इष्टन जल्ले म्हणून लेखीदा. तुम्ही प्रथम जावन मुगेन हे चॅनल पळयत जाल्यार ते एक सबस्क्राईब करका म्हणून तशीची ताजे लागीं नोटिफिकेशन बटन एक प्रेस करका म्हणून तुमगे लगी विनीत जानु अभ्यर्थन करूं रब्बेदा. सर्वांक नमस्कार.